संगवारी हो, हमन बेल पेड़ लगात हन सबो परिवार मिलके। नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला स्वागत है आप मन के मोर वीडियो में। तो संगवारी हो, हमन ह हरेली तिहार मनाए बर गांव आ गे हन ना माँ। माँ ह काम बूता करत हे, बना रहे रही संगवारी हो, हमन ला आए में लेट हो गे ना सब चीज। और मैं आए हूँ तो पूड़ी बस बनाए हूँ, बाकी पूरा माँ बना डरे हे। ये देखो संगवारी हो, मिलो माँ से। पोंछे नहीं है बेटा। मुँह नहीं पोंछे माँ। देखत नहीं रहे हो। अउ का का बने हे तेला दिखात हो संगवारी हो, हमर घर हरेली तिहार में। ये देखो संगवारी हो, पूड़ी बने हे और ये का है? चीला। ये देखो संगवारी हो, चीला। चीला उखड़ गे हे बीच। और लमटान वैसे तो। और का बने हे तेला दिखात हूँ। और बने हे खीर। संगवारी हो, बाबू ह खेती किसानी के औजार के पूरा पूजा पाठ करत हे। ये देख सकथव आप मन ह, नांगर अउ का का हरे तेला बाबू बताही मोला। नांगर, जुड़ा, रापा, कुदारी, हंसिया, टंगिया, हंसिया, साबर। हूम देवत हे अभी। हमर में मतलब हरेली तिहार में चीला चढ़ाना बहुत जरूरी होथे संगवारी हो। एमा ये पूरा औजार में तो बाबू करत हे पूजा पाठ। पूजा पाठ बाबू कर डरिस त पाँव परे बर आए रहे हूँ, तो पाँव पर लेथों। हमर किसान मन के, हमर छत्तीसगढ़िया के सबले पहिली तिहार हरे संगवारी हो, हरेली तिहार। संगवारी हो, हमन बेल पेड़ लगात हन सबो परिवार मिलके, माँ बाबूजी मन संग, और लगाबो ओ साइड जाके चार पांच ठन पेड़, बरगद के पेड़ भी लगाबो संगवारी हो। ये देखो, अब्बड़ सुखला है ना एती बर। पानी बरसात के मौसम हरे। और वो साइड लगाबो, ए साइड तो लगा दे नहीं तो। और घर में भी लगाबो संगवारी हो नींबू के पेड़, नींबू के पेड़, समी पेड़, एक ठो अउ हे संगवारी हो कटहल के, भूल गे रहे हो, याद नहीं आत रहिस हे। हमन मेड़ जग आए हन पेड़ लगाए बर, हमर गांव के मेड़ में। अउ ये तरिया के पार। अउ ये पीपल के पेड़ ला तको बाबू लगा हे। 4 साल हो गे बेटा। 4 साल हो गे कहत, बने बाढ़ गे अभी। हाँ, 4 साल हो गे, अउ बाढ़ जातिस। बेंदरा हे, छेरी हे, मन आए आके कुदक डरिस। हाँ। नहीं तो बाढ़ जातिस। 4 साल असन हो गे होही लगाए हे। हाँ। भगवान की कृपा से। ए जग लकड़ी खोचत हे। दे। कपड़ा लगाही, एला फेर गइया मन चर डरही। खा देथे त ठुठवा हो जाथे बेटा। हाँ। त एला लकड़ी ला गड़ियाही त कपड़ा ला अइसे लपेटही त बचथे। हाँ। त कांटा नहीं ते कपड़ा लगाबे त बचही। का रोड के ठउर ए, आ छेरी मन आत रहिथे, अउ गइया मन आत रहिथे, ई डहर खा देथे। त आज हरेली ए, हरियाली, त पेड़ ला लगाबो त बढ़िया। अउ बरसात के दिन में अच्छा जामथे जल्दी कन बेटी। हाँ। त लगाए ले एकदम अच्छा लगत, खुशी लगत, मस्त। पेड़ लगाबे त। हरेली के दिन पेड़ लगाबो करके। हाँ, त घर में जागे रही सारा। हाँ। त घर के जागे रही, तेखर ले बाहर में ला के लगा देथन। और नीम के पेड़ तको लगाबो संगवारी हो, देखो छोटे से नीम के पेड़, एला भी मेड़ेच में लगाबो करके लाए हन ए साइड। और घर में लगाबो तेन मन ला नहीं लाए हन। और ये बरगद के पेड़, ये देखो संगवारी हो, बरगद के हरे ह। अभी तोपत हे, बेल पेड़ लगा हे तेन ला। संगवारी हो, ऐसे नहीं है कि हमन एके ठो पेड़ लगात हन, हमन सबो कोई मिल के जब पांच झन हन त पांच ठो पेड़ लगाबो संगवारी हो। एक ठो तो लगा रहे बेल पेड़ और सबो झन के नाम से संगवारी हो, पूरा परिवार के नाम से लगात हे। परिवार, पूरा पुरखा गे हे, तेखरो नाम से बेटा, है नी? हाँ। सब ला खुशी मिलय, भगवान जीव गे हे तेला, ऐसे टाइप के सब। और मोदी जी अभियान चला हे एक पेड़ माँ के नाम से, तो हमन भी लगात हन संगवारी हो, पर्यावरण के बचाव करे बर पेड़ ला, है ना माँ? हाँ बेटा। और आज के मौसम भी बहुत बढ़िया है संगवारी हो। हाँ, बहुत। अभी तो पानी नहीं गिरत हे, लेकिन सुबह से पानी गिरत रहिस हे और एकदम अंधेला हो गए हे, ऐसे लगत हे कि पानी गिरने वाला है, तो जल्दी से लगा देथन करके आए हन ए साइड। और घर में भी लगाबो संगवारी हो। एक ठन दे मेरे ऊपर गड़िया रही थी, चार ठो। तीन ठन ना, मसला दिखा मुझे। नीम पेड़ लगाबो, तरिया के पार में लगात हन संगवारी हो। तो बापू अभी खन डरिस हे, तो नीम पेड़ मन तो छोटे छोटे हे, तो ये देखो लगात हे, महू हाथ लगा देथों संगवारी हो, पूरा परिवार के नाम से लगात हन ना, तेकर से। देख के पौधा च मत दब जाए। हो गे। अउ ये पीपल पेड़ ला तको बाबू लगाए रहिस। के साल पहले लगाए रहिस बाबू? ये पारा म आहन तब के लगा हन। हाँ, हाँ। 10-12 साल हो गए। हाँ। कहाँ संगवारी हो। का राम जी है, गड्ढा पाटत हे। रोडेच में हे। ट्रैक्टर ट्रक में डोहारत हे, सब के बात हे। मेन रोड हरे हमर गांव के। 10 साल हो गए, चीज यहाँ। और तरिया के पार में लगात हन। पेड़ ह दिखत नहीं है 10 साल। नीम पेड़ हरे संगवारी हो ए ह। चल। चलो, लगा दे। अब बरगद के पेड़ ला लगाबो। कोन ला लगाबो मामा? छाता नहीं मेरे पास। अब एमे लगाबो। निकालबो। बगले में लगाबो। अब ए जग लगाए बर बाबू खनत हे। बर पेड़ ला लगाही अभी। ये बड़े पेड़ मन ला, अउ डोली में माटी डोहारत रही ना, तब के लगाए लगा राम जी में। चलो अभी। चल धर गा। माटी डालो। हाँ, माता पिता के। नाम से, सबके नाम से। भगवान से। छेड़ी भेड़ी गाय गरुवा के बचत, एक ठन लुगरा कपड़ा चिरहा फरिया ला बांध देथों, रूंध देथों तो बच जथे भैया। एकरे कारण रूंधत हों, लुगरा चिरहा फरिया लुगरी उंगरी ला रूंध देथों। मैं ह अपन डाल ले बचाए बर भगवान बचाथे सब। ये दू चार पेड़ लगा हे, भगवान कृपा से लगा हों, जागत हे। बर पीपर, एक पीपर, दू, तीन, चार, पाँच, छः, सात पेड़ हवे, सात आठ पेड़ लगाए हों भैया। पहिली के लगाए हों, तेन मन जाग गे। आज अउ लगा देथों, हरेली तिहार हे कहिके लगात हों, हरियाली हे कहिके। बर पेड़, बेल पेड़ लगात हन, लीम पेड़ लगा देथों, बच जही, मालिक बचा दिही त अच्छा हे। तो संगवारी हो, ये पास नीम पेड़ भी लगाए हन। ये देखो, छोटे से हे, दिखत नहीं होही आप मन ला। छोटे रहिस ना पेड़ ह। हाँ। तो ए पास हमन ह तीन प्रकार के पेड़ लगाए हन, नीम पेड़, बर पेड़ अउ बरगद के पेड़ संगवारी हो। नीम पेड़ ला दो जगह लगाए हन, तो चार ठो हो गे, पूरा परिवार के नाम से लगात हन। अब जाके घर में लगाबो हमन ह, ना माँ? हाँ बेटा। हाँ, देख रेख नहीं करबे नहीं बेटी, त वो ह बाढ़े नहीं, खा देथे, तब ओमे कांटा रूंधथे, कपड़ा लगाथे, तब फिर बचथे, तब बाढ़थे, बहुत जतन करे लगथे ना भाई, लगाए बर लगा देबे। हाँ, पेड़ ला कोनो भी लगा दिही ना। कोनो भी लगा दिही। हाँ, लेकिन जतन पानी जतन करे लगथे बेटा। हाँ। जतन करबे त वो बाढ़थे, अउ नहीं त फिर वो ठुठुआ ठुठुआ इसने जर भर हरे हरे रहिथे, खा देथे त। हाँ। त कांटा खूंटी रूंधना जरूरी होथे। एमे पूरा लगाए पहिली के चार पेड़ ह बड़े हो गे हे, लगा हे तेन। बर हे, पीपर हे, तीन चार जगह पीपर हे, अउ दू जगह पाँच छह जगह पीपर हो गए। हाँ, एक जगह बर। अउ एक जगह बर, अउ अभी बर लगाथन तेखर करे दू जगह हो गए। हाँ। हैं, छह जगह पीपर हे। अब इसने लगाना चाहिए अउ सब आदमी लगाना जरूरी हे। पर्यावरण हा हमन ला हवा देथे अउ ठंडा मिलथे। ये सब आदमी लगाना चाहिए, जरूरी। तो आप मन भी लगा सकत हो संगवारी हो एक पेड़ माँ के नाम से, और एक से अधिक भी लगा सकत हो। तो मैं एकर साथ वीडियो ला आखिरी करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।